भगवान श्री कृष्ण कहिथें, सावन के पवित्र महीना सिर्फ ऋतु बदले के महीना नइये, ए आत्मा के जागे के बेरा आय। अगर तैं ए महीना के असली महत्तम ला समझ लेबे, त तोर जिंदगी के दिशा बदल सकत हे। आज मैं तोला महादेव के वो गहिर रहस्य बताय बर जात हंव, जैन ला जान के तोर भक्ति अउ घलो गहिरा हो जाही। एखर सेती मोर ए वाणी ला सिरिफ कान ले मत सुन, अपन हृदय मन उतार ले। तैं कई बेर मनखे मन ला ए कहत सुने हस कि सावन मन भगवान शिव के स्मरण करे ले सब्बो कष्ट दूर हो जाथे। फेर का तैं कभू ए जाने के कोशिश करे हस कि अइसन काबर होथे? का सिरिफ जल चढ़ाय ले जिंदगी बदल जाथे, या एकर पाछू कोनो गहिर आध्यात्मिक रहस्य छिपे हवय? आज मैं तोला ओही सत्य ले परिचित करवात हों। महादेव सिरिफ कैलाश के स्वामी नइहे, वो ज्ञान, त्याग अउ वैराग्य के स्वरूप हें। वो हमन ला सिखाथे कि जेन अपन भीतर के अहंकार ला जीत लेथे, ओही असल मन संसार ला जीत लेथे। अउ मैं तोला बतात हों कि जेन भक्त सच्चा मन ले भगवान शिव के स्मरण करथे, ओकर भीतर के अंधियार धीरे-धीरे मिटे लगथे। काबर कि शिव के स्मरण सिरिफ नाम जपे नइये, बल्कि अपन मन ला पवित्र करे के एक रद्दा आय। बहुत झन सावन मन मंदिर त जाथें, फेर अपन संग क्रोध घलो ले जाथें। वो जल त चढ़ाथें, फेर अपन मन के अहंकार ला नइ छोड़थें। मंत्र त बोलथें, फेर ओकर मन मन कोनो बर माफी नइ रहय। अइसन मन पूजा सिरिफ एक रस्म बन के रह जाथे। याद रख, महादेव ला तोर हाथ के चढ़ाय जल ले जियादा तोर हृदय के निर्मलता प्यारी लागथे। जब कोनो भक्त पूरा श्रद्धा ले ओम नमः शिवाय के जाप करथे, त वो सिरिफ शब्द नइ बोलत रहय। वो अपन भीतर के डर, मोह, क्रोध अउ दुख ला धीरे-धीरे छोड़त रहय। एही सेती शिव के स्मरण मन ला हल्का कर देथे। जेन मन बरसों ले चिंता के बोझ ढोवत रहिस, ओही मन शिव के कृपा ले शांति पाए लगथे। अगर तैं सचमुच अपन जिंदगी बदलना चाहत हस, त ए सावन सिरिफ पूजा मत कर, अपन भीतर घलो बदलाव लान। याद रख, दुनिया मन अइसने कई भक्त होए हें, जेन मन महादेव के आराधना सिरिफ अपन इच्छा पूरा करे बर नइ, बल्कि अपन मन ला शुद्ध करे बर करिन। जब ओमन के मन निर्मल होइस, त जिंदगी मन जेन चीज के जरूरत रहिस, वो अपन आप मिल गे। ए सेती ए सावन भगवान शिव के आगू खड़े होके सिरिफ अपन इच्छा के सूची मत सुनाबे। एक बेर ए घलो कह, हे महादेव, मोला अइसन मन देवव, जेन हर परिस्थिति मन शांत रहय। मोला अइसन विवेक देवव, जेन सही अउ गलत के पहचान करा सकय। अउ मोला अइसन भक्ति देवव, जेन कभू डगमगाय नइ। तैं सोचथस कि भगवान शिव एतका जल्दी काबर प्रसन्न हो जाथें? एकर कारण ए आय कि ओमन के हृदय करुणा ले भरपूर हवय। वो भक्त ला घलो अपनाथें, जेन अपन जिंदगी मन कई गलती करे होय, अगर वो सच्चा पछतावा ले ओमन के शरण मन आवय। महादेव तोर बीते दिन के हिसाब नइ पूछिन, वो सिरिफ तोर आज के भावना ला देखथें। जेन घड़ी तोर हृदय सच्ची श्रद्धा ले भर जाथे, ओही घड़ी ले ओमन के कृपा तोर ऊपर बरसे लगथे। मैं तोला एक अउ रहस्य बतात, जेन शिव के अपमान करथे, वो मोर घलो प्रिय नइ हो सकय। अउ जेन शिव के सम्मान करथे, वो मोर हृदय के बहुत नजदीक रहिथे। काबर कि सत्य अकैच हवय, रद्दा अनेक हो सकथें। जइसे एके आकाश के नीचे कई नदी बहिथें अउ आखिर मन समुद्र मन जाके मिल जाथें, वइसने सच्ची भक्ति घलो आखिर मन उही परम सत्य तक पहुंचाथे। एखर सेती कभू ए मत सोच कि शिव अउ मैं अलग-अलग हन। जिहाँ शिव हें, ओहिच मन मोर प्रेम हवय। अउ जिहाँ निष्काम प्रेम हवय, ओही जगह ईश्वर के असली निवास हवय। सावन के हर सोमवार तोला एक नवा अवसर देथे। ए अवसर सिरिफ व्रत रखे के नई, बल्कि अपन स्वभाव ला बदले के घलो आय। अगर तैं ए एक महीना मन अपन क्रोध ला थोकिन कम कर लेबे, अपन बोली ला मीठा बना लेबे, कोनो दुखी मनखे के मदद कर देबे, कोनो भूखे ला भोजन करा देबे अउ अपन माता पिता के सम्मान करबे, त समझ लेबे कि तोर पूजा सीधे महादेव तक पहुंच गे। काबर कि ओमन ला सिरिफ मंदिर मन चढ़ाय जल नई, बल्कि तोर अच्छे कर्म के सुगंध घलो बहुत प्रिय लागथे। कभू ए मत कहिबे कि मोर लगे पूजा करे बर बहुत कुछ नई हे। महादेव ला महल मंदिर के जरूरत नई हे। ओमन त एक लोटा जल, एक बेलपत्र अउ सच्चा मन के भक्ति ले घलो प्रसन्न हो जाथें। फेर अगर मन छल, घमंड अउ ईर्ष्या ले भरल होही, त सोना के कलश ले करे गेय अभिषेक घलो अधूरा रह जाही। एखर सेती ए सावन सबसे पहिली अपन हृदय ला पवित्र बना, ओही तोर सबसे बड़े पूजा होही। बहुत झन मोर ले पूछथें, प्रभु, अगर हम पूरा सावन पूजा करन, व्रत रखन, अभिषेक करन, फेर घलो जिनगी के कठिनाई दूर नई होवय, त एला का समझन? मैं ओमन ला कहिथों, कठिनाई के तुरंत खत्म हो जाना ही ईश्वर के कृपा नई होथे। कई बेर मोर अउ महादेव के कृपा ए रूप मन आवथे कि ओही कठिन परिस्थिति तोला एतका मजबूत बना देथे कि फेर जिनगी के कोनो आंधी तोला डिगा नई सकय। जेन सिरिफ चमत्कार खोजत रहिथे, वो धीरज खो देथे। फेर जेन ईश्वर के इच्छा ऊपर भरोसा रखथे, आखिर मन ओला ओही मिलथे जेन ओकर बर सबसे बढ़िया होथे। सावन के मतलब सिरिफ बरखा नई हे। जइसे बरखा के बूंद सूखी धरती ला जिनगी देथे, वइसने शिव के स्मरण सूख गे मन मन भक्ति के अंकुर उगा देथे। अगर तोर हृदय मन निराशा भर गे हे, अगर तोला लगथे कि जिनगी के अब कोनो उद्देश्य नई बाँचे, त ए सावन रोज कुछ समय महादेव के नाम लेके चुपचाप बैठ जा। तैं अनुभव करबे कि बिना कोनो कारण के तोर भीतर एक अद्भुत शांति उतरना शुरू हो जाही। यही शांति महादेव के सबसे बड़े कृपा आय। तैं देखे होबे कि महादेव अपन शरीर मन भस्म धारण करथें। का तैं जानत हस एकर संदेश का हे? ए हमन ला याद दिलाथे कि ए शरीर, ए धन, ए पद, ए अहंकार एक दिन सब्बो भस्म हो जाही। जेन चीज आज तोला अपन लगथे, वो इही दुनिया मन छूट जाही। एखर सेती जिनगी भर ओ चीज के पाछू मत भाग, जेन नश्वर हे। ओ सत्य ला खोज, जेन कभू नष्ट नई होय। ओही सत्य आत्मा आय, ओही परमात्मा आय, ओही शिव हे, ओही मैं हंव। अगर ए सावन मन तैं सिरिफ एक संकल्प ले लेबे कि मैं काकरो दिल नई दुखाहूं, काकरो प्रति द्वेष नई रखहूं, अपन माता पिता के सम्मान करहूं, अपन हर काम ईमानदारी ले करहूं अउ रोज श्रद्धा ले महादेव के स्मरण करहूं, त भरोसा रख, तोर जिनगी मन बदलाव जरूर आही। बदलाव पहिली तोर मन मन आही, फेर तोर विचार मन, फेर तोर कर्म मन, अउ आखिर मन तोर भाग्य मन घलो दिखाई देही। काबर कि भाग्य बदले के रद्दा हमेशा मन ले होकर गुजरथे। एक बात अउ याद रख, जब तैं शिवलिंग मन जल अर्पित करबे, त सिरिफ अपन बर मत मांगबे। ए संसार के हर ओ मनखे बर घलो प्रार्थना करबे, जेन दुखी हे, जेन बीमार हे, जेन निराश हे, अउ जेन अपन जिनगी के लड़ाई अकेल्ला लड़त हे। जेन दिन तोर प्रार्थना सिरिफ अपन बर नई, बल्कि सब्बो बर हो जाही, ओही दिन तोर सच्ची भक्ति के शुरुआत होही। काबर कि महादेव के हृदय पूरा सृष्टि बर धड़कत हे, सिरिफ एक मनखे बर नई। याद रख, ए सावन मन अगर तैं सिरिफ मंदिर जाके वापस आ गे अउ तोर स्वभाव जइसने के तइसने रह गे, त समझ ले कि तैं सिरिफ यात्रा करे हस, भक्ति नई। फेर अगर मंदिर ले लहुटे के बाद तोर बोली मीठा हो गे, तोर व्यवहार मन विनम्रता आ गे, तोर आँखी मन करुणा आ गे अउ तोर मन मन माफी के भाव जाग गे, त समझ लेबे कि महादेव तोर पूजा स्वीकार कर लेहिन। काबर कि भगवान ला बदले के जरूरत नइ होथे। बदलाव त हमेशा भक्त के भीतर होथे। मैं तोला पूछथों, का तैं कभू नदी ला अपन बर बहत देखे हस? का तैं कभू रुख ला अपन फल खुद खात देखे हस? का सूरज सिरिफ अपन बर उजियारी देथे? नई, प्रकृति के हर एक तत्व हमन ला निस्वार्थ भाव ले जिनगी जिए के सीख देथे। एही सीख महादेव घलो देथें। जेन सिरिफ अपन सुख बर जीथे, वो कभू पूर्ण नई होवय। फेर जेन दूसर मनखे के जिनगी मन घलो उजियारी बांटे लगथे, ओकर जिनगी मन ईश्वर के उजियारी अपन आप उतर आवथे। ए सावन मन एक बात अउ अपन हृदय मन बसा ले। जब घलो तोर सामने कोनो दुखी, असहाय या निराश मनखे आ जावय, त ओला सिरिफ शब्द ले सांत्वना मत देबे। अगर तोर सामर्थ्य मन होय, त ओकर मदद घलो जरूर करबे। याद रख, जेन हाथ ले तैं कोनो जरूरतमंद के सहायता करथस, ओही हाथ ला महादेव के आशीर्वाद सबसे पहिली स्पर्श करथे। जेन मनखे दूसर के आंसू पोंछथे, ओकर आंसू पोंछे बर खुद ईश्वर आ जाथें। तोर ए बात ला घलो समझना जरूरी हे कि सावन के व्रत सिरिफ भोजन छोड़े के नाम नइ हे। असली व्रत हे बुरे विचार के त्याग, कटु बोली के त्याग, अहंकार के त्याग अउ ओ क्रोध के त्याग, जेन तोर अपन सुख ला छीन लेथे। अगर तैं पूरा महीना सिरिफ एके कर लेबे कि काकरो अपमान नइ करबे, काकरो संग छल नइ करबे अउ हर काम ईमानदारी ले करबे, त ए घलो महादेव के महान आराधना आय। काबर कि ओमन ला सिरिफ चढ़ाया जल नइ, बल्कि तोर जिनगी के पवित्रता घलो बहुत प्रिय लागथे। अउ जब सावन के कोनो बिहान तैं शिवलिंग मन जल अर्पित करबे, त एक झिन अपन आँखी बंद करके ए अनुभव करबे कि ए जल सिरिफ शिवलिंग ऊपर नइ चढ़त हे, बल्कि तोर भीतर जमा होए डर, क्रोध, मोह अउ दुख ऊपर घलो अर्पित होवत हे। जइसे जइसे जल बहत जावय, वइसने वइसने अपन मन के बोझ ला घलो महादेव ला सौंपत जाबे। भरोसा रख, जेन अपन मन के भार ईश्वर ला सौंप देथे, वो हल्का होके जिनगी के हर कठिन रद्दा मन घलो मुस्कुरावत चलना सीख जाथे। याद रख, महादेव ला प्रसन्न करे बर तोला कोनो खास जगह जाए के जरूरत नइ हे। अगर तोर मन निर्मल हे, तोर बोली सत्य हे अउ तोर कर्म पवित्र हे, त जिहां तैं खड़े हस, ओही जगह तीरथ बन जाथे। बहुत झन दूर दूर तक तीरथ यात्रा करथें, फेर अपन भीतर के यात्रा कभू नइ करंय। जबकि सबसे कठिन अउ सबसे पवित्र यात्रा अपन मन के भीतर उतरना आय। जेन दिन तैं अपन मन के विकार मन ला पहचान लेबे, ओही दिन ले तोर सेवा अउ आराधना के असली शुरुआत होही। तैं अक्सर सोचथस कि महादेव ले का मांगना चाही। कोनो धन मांगथे, कोनो सफलता, कोनो संतान अउ कोनो अच्छा स्वास्थ्य। मांगना गलत नइ हे, फेर मैं तोला कहिथों, ए सावन एक बेर महादेव ले ए घलो मांग के देख। हे भोलेनाथ, मोला अइसन विवेक देवव कि मैं सही रद्दा ले कभू नइ भटकंव। मोला अइसन धीरज देवव कि कठिन बेरा मन घलो मोर भरोसा नइ टूटय। मोला अइसन हृदय देवव जेमा काकरो प्रति घृणा नइ होय। जब मनखे ला ए तीनों वरदान मिल जाथे, त ओकर जिनगी के आधा समस्या अपन आप दूर हो जाथे। तैं महादेव के गला मन सर्प देखे हस। बहुत झन एला सिरिफ एक गहना समझथें, फेर एकर पाछू घलो एक गहिर संदेश छिपे हवय। सर्प डर के प्रतीक आय, अउ महादेव ओही डर ला अपन गला के आभूषण बना लेहिन। एकर मतलब ए आय कि जेन अपन डर ऊपर जीत हासिल कर लेथे, ओही असली मन स्वतंत्र होथे। एखर सेती अपन डर ले भाग मत, ओला पहचान, ओकर सामना कर अउ महादेव के स्मरण करत आगू बढ़। भरोसा रख, जेन रद्दा मन ईश्वर के नाम संग होथे, ओ रद्दा मन डर जियादा बेरा तक टिक नइ सकय। आशा करथन कि ये वीडियो ले बहुत कुछ सीखे ब मिलिस होही। धन्यवाद।